उरै आइए एक बार। कित जा रहे थे? बाहर जा रहा था। बाहर किते जा भी रहे होगे, मन्ने भी बेरा बाहर जा रहे थे, पर किसे धोरै तो गए होगे। तो सारी बात तन्ने बता के जाऊंगा के? सौ टेंशन हो इंसान ने। हाँ, तो उन टेंशनां में तै एक घर की भी टेंशन हो है, जो आप कद्दे कोनी लेते ना। आप नू पूछो, अक चाल के रहा है, किमे चाहिए है कि ना? घर तो सही चाल रहा है, अर आगे तै आगे चीज मिलण लाग रही, और के चाहिए तन्ने? आगे तै आगे मिलण लाग रही तो इसका मतलब ये कोनी अक चीजां तै घर चालै है, ठीक है? अर किते भी बाहर जावे, जब बता के चल्या जा, तो किमे फीत उतर जाएगी तेरी? मैं तो कोनी जाऊं बता के, मन्ने सौ काम हो है, बता। देख स्याणा, मैं नू चाहूँ हूँ, किते आ किते जा, कोई दिक्कत कोनी मेरे, पर बता के चल्या जाया कर। एक नू बता दिया कर, फलाणा यार दोस्त धोरै हूँ, उनके नाम भी होते होंगे किमे। भसड़ ना कर दिमाग में, पहले घणी रह है। मैं भसड़ करण लाग रही हूँ? भसड़ तो तन्ने मचा राखी है, किमे भी बूझ ल्यूं, भूंड की ढाल उल्टा चाल पड़े है। मैं तो चालूंगा, जै तन्ने अच्छा नहीं लगदा ना, तो छोड़ के चली जा मन्ने। यही तो बात सै ना, अक मैं इस घर ने छोड़ के जा ना सकती। मन्ने इस घर में दिखे है माँ, बालक, ज्यांतै कोनी जाती मैं। अर तू सर पर चढ़ के नाचै है, सांस कै गैल कह दे है, छोड़ के चली जा इस घर में। ब्याही आई थी, भाज के ना बड़ी मैं। भाज के तो मैं बड़ रहा हूँ इस घर में, किसे दिन इस टेंशन में नस पाटेंगी। तो क्यों पाटेंगी? इसी कौन सी टेंशन है, मन्ने भी बता दे। बता कोनी सकदा, घणी ए हैं। घणियां में तै एक आधी बता दे। नू कह्या करें, बताए तै तो हर समस्या का समाधान लिकड़ै है। कोनी लिकड़दा मेरी बात का समाधान। तो सुनो, तो थोड़े पैसे दे दो, मन्ने चूड़ी लेके आणी है। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था। कित जा रहा था? आड़ै ही था, के हो गया? भाई बेरा ए ना, कुइयां भी घर ना हूँ तो पावै कोनी। तो घर ने कोए ठा के ले जा बाबू, आड़ै रह सै यो। अरे ठा के तो कोनी ले जा, रोटी पाणी भी खाणी हो है। बाबू, यो हो रह्या लंगवाड़ा, ठीक सै, ने धक्के खाणे, घर की सोच कोनी, के साला को मरो और के को जियो। देख ले बाबू, आंधी हो गया शुरू। छोटा है लेकिन सब तै खोटा है, ज्यांतै कोनी आंदा मैं घर ने। अरे यो कौन सा गलत कह है? खेत में का आए हम दोनों, घर के कुआड़ खुले पड़े हैं, कुत्ता बिल्ली सी किम्मे बड़ो। बाबू, वा सोच कोनी, इसकी तो जड़ मेरे ऊपर चाल रहा है। मैं मर जा किमे खा पी के, छूटा पेंडा। क्यों मर जाएगा भाई? घणे दिन हांड लिया, घर की जिम्मेदारी ले ले। बाबू, मन्ने तो ले राखी सै जिम्मेवारी, कमाण लाग रहा, इस तै फालतू और कित जाऊं? आज छुट्टी थी तो घर ना रह गया, 2 मिनट यार दोस्तां धोरै बैठ आया, इससे मैं थारा दिक्कत होगी। अरे छुट्टी थी तो खेत में चाल पड़ता, किमे घर का काम संगवा लेंदा, यो भी काम में आवर तेरा, धक्के खाणे जरूरी थे के? वो कोनी दिखा इसने। तो बाबू, थम दो जणे हो घर में, खेत का तो थम भी कर सको हो। हम तो करण लाग रहे बेटा। तो फिर दिक्कत क्या आ रही है? करण लाग रहे हो तो सारे मिल बैठ के काम करांगे, जिबे काम चलेगा। बाबू, इन्हें तो बैठ पे बैठण दिया करे, काम की ना कहा करे, तेरे पाँव दाबण ना जाए दोनों जणियां में। बेटा, हांडण का टाइम कोनी। मन्ने भी बेरा है बाबू, कोनी हांडण का टाइम, कोई काम सर गया था मैं। फिर यार दोस्तां धोरै जा तो आड़ै बुला ले, अपणे घर ना बैठ जा, रुखाळी भी हो जा। ये पाणी आले जहाज चालना, काम सर गया था। देख ले बाबू, बहाने नए नए। ओ गंठा सा, चुप रहा कर, घणा फालतू को कोनी बोलण लाग्या। तू रोटी खा ले, वो ठंडी हो जाएंगी। खा ली, खुआ दी था मैंने रोटी। गट्या हो डंगा बाहर का। ओ हो हो, दिया था तने। बस रे संदीप, जमा ए सर पर चढ़ जा तू भी। फिर तू मेरे ऊपर छो में भर जा बाबू, कुआ में लेट सेट हो जा, खेत में आंदी रहे, अर इसती किमे नहीं कहंदा तू। अपणा काम सै वो, यो नौकरी करे फिर भी। हाँ बाबू, इसी सी नौकरी भीत का दे मारी। तू कोनी खावै के टूक? हाँ भाई, वो बालक तड़के ही झिक दे गए सैं। उस बहू ने कहवै थे, रोण लाग रहे थे, वो फीस दे दे उनकी। माँ, मैं किस कुएं में पड़ूं? मेरे तो इतनी टेंशन हो रही दिमाग में, थमने वो तो दिखदा कोनी। अरे के टेंशन होगी इसी, हम तो तने इसा दुखी भी ना करदे। मेरी कै दिन हो गए दवाई खत्म हो रही है। तो म्हारे रपिये लेके दी हुए जा कड़ै है, मेरे नू समझ में ना आंदी। मैं तो तने न्यू भी ना कहंदी, मेरी दवाई ल्या दे बेटा। अर रपियां का तू ए जाणे भाई, के करे सै अर के ना करे सै। किसी बात करे माँ, तेरे हाथ में रपिये लेके दूं, अर फिर तू नू कहे। कितनी के न्योले गिणवावे है भाई तू? कद दिए थे तने रपिये, याद कर। तो माँ, महीने में 18,000 रुपये मिले हैं, वो भी कट पिट के, वे तने लेके दे दियूं हूँ। फिर मैं खा जाऊँ हूँ, तेरा घर का खर्चा नहीं चलांदी भाई? भाई माँ, वो मन्ने कोनी बेरा, थम के करो के नहीं, लेकिन मेरे ती ना कह्या करो किम्मे भी। फिर तन्ने क्यां का ना बेरा, तो यो घर कौन चलावेगा? तेरी माँ का लोग ल्याऊं उसने ऊपर तै पकड़ के ने, अर खर्चा चला घर का। ये जाम जाम गेर दी बेबे, कौन पालेगा इन्ने? तन्नै बात बताऊं माँ, मेरा घर नै बड़न नै जी कोनी करै। इंसान क्या खातर आया करै, अक दो मीठी बात मिलै, लेकिन मन्नै तो कै तो ताने मिलेंगे, कै लड़ाई, और किमे कोनी मिलदा। फिर तू ताने सुणन के काम क्यों करै भाई? सारे जी ना ये लड़ै हैं तेरे गेल। घर का खर्चा ना चलावैगा, बाळकां की फीस ना देवैगा, उनका लत्ता कपड़ा ना ल्यावैगा, तो लड़ाई ए होवैगी, और के तन्नै खीर बांटेंगे? इब तै भी शुरू होगी, एक वा सै जी खाण नै मेरा। वा सही खावै तेरा जी, सारा दिन काळा बळद की ढाळ कमावै है बहू, सारा घर का धंधा फूकै, बाळकां नै संभाळै है, खेत क्यार का सब किमे करै है वा, तेरा के एक रूठ उठे। मेरा एक काम कर, जहर की पुड़िया ल्या अर वो मिला के दे दे, मर जांगा मैं। जब मेरी चालै ना बेटा, तो यो भी काम कर देंदी मैं। मन्नै ये एक एक आंगळ के बाळक दिखैं हैं, उन्हां बाप कहण नै सै तू, ना तो इसी औलाद कै तो घेटी में गूठा दे कै मार दे। तो घेटी में गूठा दे दे ना माँ। तू तो राजी है, मार दे मन्नै, कट्टा रांद दे। तो रहण दे माँ। मन्नै भुखावै ना अड़ै बीमार लुगाई नै, एक तो मेरी दवाई ल्या दे अर पीसे ल्या के दे दे मन्नै, 1 रुपया कोनी मेरी गोज में। भाई माँ, मेरे पै कोनी दवाई के पीसे, थारे पै किमे बणै ना तो कर ल्यो। तो मन्नै ल्या दे बेटा जहर की गोली, पैंडा छूटै तेरा। मेरा जीणा हराम कर दिया, आप तो मर गया निकम्मा वो निर्भाग। आड़ै मन्नै छोड़ गया खिदवा में, संभाळो इब इन्नै। किसे का कह्या मानना ना सुणा मानना नी इन्नै। डिम्पल, तू पहले जिसा कोनी रह्या यार। तेरे चेहरे पै वा रौनक ए कोनी दिखदी मन्नै। हर टेम उदास रही जा, के बात होगी इसी? भाई, जिंदगी में सांगे इसे हो रहे हैं, बता भी कोनी सकदा। भाई, दोस्त है तू मेरा, मेरे तै तो कम तै कम शेयर कर सकै है। केपी, शेयर करण आली बात होंदी ना, तो मैं जरूर बतांदा, लेकिन के करूं, बात तो इसी हो रही है, ना तो किसी नै कह सकदा अर ना मैं रो सकदा। बात अगर दिल के भीतर रखेगा ना, तो वा नासूर बण जाएगी। उसनै जबान पर लेके आ भाई। तेरे तै एक उम्मीद कर सकूं? किसी बात करै है यार, दोस्त कह्या है तेरे तै, जान मांग लेगा ना, वा भी हथेली पै काढ़ के धर दूंगा मेरे भाई खातर। तो केपी, बात नू है, जै काल नै मेरै किमे हो जा ना, तो मेरे परिवार नै संभाल लिए यार। तू पागल हो रह्या के यार? क्यों होगा तेरै किमे भी? नू कहा करै, चिंता चिता के समान हो है, अर हर समस्या का सॉल्यूशन हो है बताण तै। टेंशन ना ले, तेरा भाई तेरै गेल खड़्या है। नू तो मन्नै भी बेरा है, या उम्मीद लगा के तेरे तै बात बताई है। बस तू उनका साथ ना छोड़िए रे कदे। अरे तू चिंता ना करै, मैं हमेशा तेरै गेल खड़्या पाऊंगा। अर तू भी इतनी भड़क ना ले। अगर तेरे मन में बताण की नहीं है ना, तो मन्नै पाछै बता दिए, लेकिन थोड़ा हंसदा रह्या कर, नू उदास ना रह्या कर, ठीक सै? ठीक सै भाई। आ जा। थम दोनों नू उदास बैठे हो, किमे बात भी होई होगी भाभी? केपी, 2 दिन हो गए, थारे भाई का कोई अता पता कोनी। के बेरा कित लिकड़ गया। हैं? सही कहा भाई, ना तो वो न्यू बता के गया मैं उड़ै जा हूँ, ना म्हारे धोरै कोई फोन फान करया है। 2 दिन हो गए, म्हारे तो घेटुआ तै तळै टूक भी ना उतरदा बेटा। अरे कम तै कम न्यू तो देख ले, मेरी माँ बीमार पड़ी सै, छोटे छोटे बाळक, या बहू रोण लाग रही काल की, हैं? अरे तो ताई, इतनी चिंता क्यों कर रही है तू? किते रिश्तेदारी में जा रहा होगा। सारे फोन कर लिए। अर ऊं भी बेरा नी के गम लाग रहा था इसा। जब भी कहंदा, नू कहा करता, मैं मर जाऊंगा, मैं मर जाऊंगा। भाभी। मेरा कोई करे सै वो। किसी बात करण लाग रही है? इतने माड़े दिन कोनी आए हैं अपणे कि भाई कै किमे होवै। के बेरा भाई कड़ै सै वो, किते चाल कै जा रहा है, किते रिश्तेदारी में सै, के जाण का कोनी बतांदा, के बात सै? तेरा तो दोस्त है ना, तन्नै तो बेरा होगा, तेरे तै कुछ तो कह के गया होगा अक मैं उड़ै जाऊँ हूँ। देख, जै बेरा हो ना, तो हाथ जुड़वा ले, मन्नै बस नू बता दे, वो सै कित। भाभी, किसी बात करण लाग रही है? मन्नै बेरा होंदा तो वो भाई नै ले ना आंदा। थम दोनों एक बार शांति तै सोचो, उसकै किसी बात की टेंशन थी के? किमे तो बताई होगी थारै आगै उसनै। इसे बात का तो रोणा सै, अक किमे बताई कोनी। बतांदा तो सै कोनी किमे वो। उसकी किमे थारे गेल तू तू मैं मैं होई हो, लड़ाई होई हो? लड़ाई तो किमे कोनी होई बेटा, कल तड़के मन्नै ही टोक्या था वो, मखा भाई एक तो बाळकां की फीस भर दे, अर एक मेरी दवाई खत्म हो रही है, कई दिन हो गए, वा ल्या दे। अर मन्नै पीसे दे दे थोड़े से, मखा घर का खर्चा चला ल्यूं मैं। अर ले या ए बात होई थी, उसे में फोन करके भाज गया था। अर वो भी बोला। कई दिन हो गए बेबे, घर नै आओ जरूर था, बाकी खोया खोया रहो था। जब भी मन्नै उस तै बूझी, मखा किमे परेशानी है तो मन्नै बता दे, कोई तो समस्या का समाधान होगा नै। पर उसनै एक ए बात कही थी, अक तू छोड़ जाण दे, अर मैं बहुत परेशान हूँ, मैं किसे नै कुछ नहीं कह सकता। कोई ना कोई कड़ै होगा, किस हाल में होगा, उसनै टूक भी खाई है कि ना खाई। भाभी, नू ना करै, जड़ै भी पाओगा ठीक पाओगा भाई, अर ना कोई ना कोई बड़ी बात पाओगी उसके मन में। तो बेटा, इसी बात थी तो हमनै बता देंदा। थामी चिंता ना करो, मैं सूं नै। घर छोड़ के जाणा के जरूरी था उसनै? मैं ले आऊंगा टोह के उसनै। छोटे छोटे बालक हैं, तन्नै भी बेरा है, वो पूछैं हैं, अक माँ, पापा कद आवैगा? मैं उन्नै के कहूँ, क्यूकर समझाऊँ उन बालकां नै? मैं हूँ ना भाभी, मैं ले आऊंगा भाई नै, माड़ा मन ना करो। देख ले बेटा, किते है तो वो। मैं जाऊँ हूँ, किते न किते पूछूंगा, ठीक सै? ठीक सै बेटा। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। ऐसे रूठ के ना जा दिल तोड़ के। ओ छोरा, क्या ही चिंता में बैठा है? 2 दिन हो गए बाबू, डिम्पल घरां कोनी आया। फिर किते काम जा रहा होगा, के रिश्तेदारी में जा रहा होगा? सारा बेरा पाड़ लिया बाबू, किते पता ठिकाणा कोनी उसका। फिर तेरे नू गुमसुम रहण तै के उल्टा आ जाएगा भाई? ड्यूटी पे भी कोनी गया। मेरा दोस्त कम, भाई ज्यादा था, अर उसकी चिंता में मन्नै ड्यूटी आच्छी लागेगी के? वो टाबर थोड़ी ना है, चला गया होगा किते, आ जाएगा। बाबू, इस दिल में यो ए तो डर बैठ रहा है, जो इंसान 2 मिनट भी जै किते जाया करदा ना, या तो मेरे आगै या घर के आगै जिक्रा जरूर करया करदा, अर वो इंसान 2 दिन तै लापता हो रहा है। मेरा तो दिल बैठा जा है कदे किमे। कुछ कोनी होवे। तेरी भाभी तै पूछी थी, रोला राला तो नहीं होया आपसरी में? किमे भी कोनी होया बाबू, बस नू कह था कि मेरै टेंशन हो रही है, मेरै टेंशन हो रही है। तेरा तो यार सै, किमे तेरे तै ही बताई होगी उसनै। कोनी फुट्या मेरे आगै भी, मैं के करूं? कोशिश घणी ए करी थी मन्नै तो। घर में रोला नहीं होया, तेरे आगै उसनै बताई नहीं, फिर तो किमे बात ए कोनी। ज्यादा भड़क ना ले, आदमी नै सौ काम हो जाया करै। बस बाबू, मैं भी न्यू ए सोचूं हूँ, अक वो आ जा उल्टा। ताई का अर भाभी का रो रो के बुरा हाल हो रहा है, मेरे पै तो देख्या भी कोनी जांदा। एक बार थम जाके आइयो, समझा के आइयो उननै। जाऊं तो गा, और बड़ा समझदार छोरा। बात तो तू भी ठीक कह है, सोचण की बात सै। अरे कम तै कम फोन ए कर दे, मैं ओड़ै बैठ्या सूं। के बेरा के मन म्ह आ री है उसकै, कित सै, कित ना सै, के करण लाग रहा है, कुछ नहीं। कदे काम धंधा के चक्कर में चला गया हो किते। बता के तो जावै। या बात दिक्कत की है भाई। घर में रोला इसा हो भाई, कोई ना जिक्रा करे। बस बाबू, जड़ै भी हो ना, ठीक होवै। बाकी जाइयो थम, ठीक सै? मैं जाके आऊंगा। भाई जाए नहीं भाई को छोड़ के। तू मेरे साथ खुश तो है ना? आपनै के लागै है कि मैं दुखी हूँ? मन्नै आप मिल गए ना, तो न्यू समझो कि जन्नत मिल गई। अरे वा बात कोनी, मेरा पूछण का फर्ज बणै है, ज्यां तै पूछूं था। हाँ, तो खुश हूँ मैं आपकी गेल। अर रही बात, मन्नै इतना अच्छा जीवन साथी मिल गया, और चाहिए भी के? जीवन साथी तो मन्नै भी अच्छा मिला है, जो मेरा इतना ध्यान राखै है, मन्नै किसे बात की टेंशन भी नहीं लेण देंदा। जब तन्नै टेंशन होगी, तो फिर मेरा जीणा के रह जाएगा? या बात तो है जी, पर देखियो, तम बाहर जाओ हो और मैं आड़ै अकेली रहूं, तमने कदे भी अपने परिवार के बारे में नहीं बताया मेरे ते। अरे बावली, परिवार में कोई होगा तो ए बताऊंगा। मैं तो एक अनाथ हूँ, जिसका सहारा बस सिर्फ तू है। सॉरी, बस मन्ने पूछा था थारे ते, दिल पर ना लियो। ना, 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 दिल पर कोन ले रहा, लेकिन फिर भी तन्ने पूछ लिया, अच्छा करया। हाँ, या बात तो है ही, लेकिन न्यू कह्या किसे ने कि रिश्ते हमेशा विश्वास की नींव पर चाल्या करें, और जो ये विश्वास न्यू ही सारी जिंदगी बना रहे ना, तो इस रिश्ते में कदे भी दूरियां ना आवेगी। इब एक बात बताऊँ तन्ने मैं, विश्वास तै पेट कोनी भरै, रोटी खाण तै भरेगा। किमे ल्याऊँ तेरी खातर? मैं बना दूंगी रसोई, मन्ने बता दो कित है। तो रसोई का भी सामान लेना पड़ेगा, बावली। ठीक सै, फिर एक काम करो, बाहर ते ले आइयो आज। ठीक सै, मैं ल्याऊँ। भाभी। हाँ देवर। बेरा लग गया डिम्पल का किमे? किमे बेरा नी लाग्या ना। मन्ने तो केपी तै भी कही थी, काल आया जिब। आज ती तो कोई भेद पड़ा नहीं है उसका। फिर आ जाएगा, किते काम सर जा रहा होगा। कदे ना जाया करदा इतने इतने दिन वो। कै दिन हो गए आज उसने, बालक रोवे है उसका बिना। कड़े तै बाप ल्या के देऊँ उनने। तो बालकां ने समझाओ ना, न्यू कह दो नौकरी पर जा रहा हो, मान जाएंगे, वो तो टाबर सैं। बालक तो मान जाएंगे देवर, फिर यो माँ का दिल क्यूकर मानेगा? के बेरा इसे बुरे बुरे ख्याल आवे हैं। कदे किते रेल तले कट गया हो, कदे किसे ने मार दिया हो। आच्छे ख्याल तो आंदे कोना दिमाग में। कुछ ना होवे, खामखा ही ना उल्टी सोचो हो, समझदार छोरा हो। देवर, जै इसा समझदार होंदा ना, तो इसे काम कोनी करे। अर वो घर में तो आच्छी ढाल बता के जावे, अर बहू ने भी, माँ ने भी। वो तो बिना ही बताए लिकड़ गया। अर के बेरा, मेरी ए गलती होगी, मन्ने उस तै पीसा की कह दी थी, उस बात का बुरा मान्या होगा तो देवर देख, मन्ने बेरा कोनी ना, मन्ने तो इसी बुरी बात भी ना कही कोई। बुरा क्यों मानेगा, घर वो चलाण लाग रहा है ना, के बेरा कमाण धमाण जा रहा हो किते। किमे लड़ाई झगड़ा हो, कोई और बात हो तो न्यू सोचां जावेगा अगला, दुखी राखां हां। हम तो उसने किमे कहंदे भी कोन्या। और कोई उसका यार दोस्त हो, उसके धोरे फोन मिला के देख लियो। मैं तो और किसे ने जाणदी ए कोनी ने, एक ओ केपी ए आया करे है। कोई ना, केपी तै बूझ लूंगा मैं। बूझिए देखां, किते बात बनी के ना। चिंता ना करे, बेरा तो वो ही पाड़न लग रहा है। के बेरा सांझ तै आए जा डिम्पल घर ने। ना लेगा इतने, न्यू कचरी ही तड़िएंगी। करां के? माड़ा मन ना करो थाम ए। और उन्ने कहता केपी रोटी पानी भी ना खांदे, बता, सुण के सुण क्यों करो हो? दाऊं रोटी पानी खाओ। रोटी अच्छी लाग्या करे के देवर, तू खुद बता दे। अर मैं तो माँ हूँ, पहले खाट में गल रही हूँ मैं तो, उसकी चिंता में और मेरी तो आसंग कोनी। इब थाम न्यू करोगे तो उस बहू पर के बीतेगी? उसने समझा, आंसू आंसू रहो। मैं तो मेरी दवाइयां ने भूल रही हूँ अपना बालक खातर। बहू ने समझाऊं बतेरी हूँ, कदे उस कूण में बड़कर रोण लाग जा, कदे उस कूण में बड़कर रोण लाग जा। के करूँ मैं, कितना क जी डाटूं उसका? ओ या तो अचंभा है यो। इब ना कोई उसके भाई इसी बात के भाई वो घर ने छोड़ के जावे। के करां देवर, बैठ जा। दुनियादारी का भरोसा कोनी भाई आजकल। बैठ जा। चल। भाभी। किते? कित जा रहे थे? मैं घर ने गया था। किते ना, बस वो ताई ने बुलाई थी एक बार, उड़े जाके आई थी। अच्छा। कुछ बेरा पाटा? ना भाभी, भाई का तो किमे ना बेरा पाटा। सारा टोह लिया मन्ने भी, पुलिस में भी कंप्लेन करवा राखी है, पर इब तो कोई भेद कोनी लाग्या। मेरे तो न्यू समझ में ना आंदी, ना जमीन निगल गई, के आसमान खा गया, अर ऊपर ते खर्चे। भाभी, समझ्या कर, कोई बात नहीं, वो जड़ै भी होगा ठीक होगा और आ जाएगा, थम टेंशन ना लो। एक काम करो, ये पीसे ले लो। केपी। समझ्या करो। मैं ये ओए पहलवान, के करण लाग रहा है? किमे ना, भाभी पै मन्ने उधारे लिए थे, वो रुपये दिए हैं इसती। अच्छा, क्यां जरूरत पड़ गई थी तन्ने? मैं तू नौकरी करण लाग रहा, हम भी काम करण लाग रहे, फिर भी तन्ने उधारे ठाणे पड़े। अरे तन्ने पाछे बताऊंगा, तू चाल इधर। चल, तू आ जा, तकाजा करके करना है। चल, आया, आया। खेती। बाळकां की फीस भरणी है भाभी, मन्ने बेरा। कोई बात ना। फिर तेरे गैल कलह होगी। अरे के कलह होती? मन्ने डिम्पल पे उधारे लिए थे, नू कह दूंगा बस। उस चीज की टेंशन ना लो, थम आपका न देखो, और ताई का भी ध्यान रखा करो। जै तू नहीं होंदा, तो बेरा नहीं इस घर का के होगा रे। क्यों रे? मैं दोस्त था उसका, मेरा भी तो किमे फर्ज बना है। आजकल तो केपी अपने ही अपने कोनी, फिर दोस्त अर वो भी आज के जमाना में। सच्ची में बहुत अच्छा इंसान है तू। भाभी, वो नू कहा करें, बुरे वक्त में सिर्फ अपण्यां की पहचान होया करे। मैं थारे पे कोई स्यान कोन करण लाग रहा, मैं मेरे फर्ज निभाण लाग रहा हूँ, जो मेरा भाई के जाए पाछे मेरे होने चाहिए। बस भाभी, एक बात का ध्यान रखिए, किसी भी चीज की तन्ने जरूरत पड़े ना, तो तू मन्ने याद कर लिए, मैं आधी रात ने भी खड़ा पाऊंगा। मन्ने बेरा है, तेरे सिवा म्हारा है भी कौन, आता रहा कर। जिंदगी से जंग जीत लेंगे हम। बाबू रे, कति नाश हो लिया है। ये ढूंढ की ना कड़ी उतरेंगी, लोग तर तर की ले जाएंगे। तू अर मैं नू देखांगे, सर ढकण जगह कोनी पाओगी। क्यों भाई, कोई म्हारा कर्जा मांगे है? कर्जा तेरा छोरा चढ़ा देगा। वो दूसरा के बोले साधन ला रहा, दूसरी लुगाइयां ती रुपये देण ला रहा। दूसरी लुगाइयां ती? हाँ, डिम्पल की बहू ती सरेआम गाल में मन्ने पकड़या। अरे, हम रुपये मांगां जी तो तेरे धोरै पाऊं कोनी। अरे बाबू, मन्ने कदे डिम्पल पे उधारे लिए थे और वह उल्टे दिए हैं। तन्ने बेरा कोनी इसका, दो की चार लाऊं सै। देख ले बाबू, झूठ का भी कोई पान सिराणा नहीं। तो डिम्पल आए पाछे उसती दे देंदा, के तावळ थी? अगले ने जरूरत थी। अर मन्ने उस दिन बीज खातर मांगे, म्हारे गेहूं बोणे, रपिये दे दे, बोला तनख्वाह कोनी मिली मन्ने तो। तनख्वाह मिलण लाग री भी नाले तने दिखदी कोनी के, सारी उन्ने के जा है। ओ, तेरा तो हो लिया दिमाग खराब। उन पर तो इतनी विपदा पड़ रही, अर तू के का के बोलण लाग रहा है। शर्म कर ले किमे। ओ बाबू, यो दिमाग नू बोल रहा है, डिम्पल इसे के चक्करां में गया है। इन दोनों की ना किमे साठ गांठ पाओगी। मैं रैपटा मारूंगा। सारा गंदा, के बोलण लाग रहा है? उल्टा नहीं बोल्या करे। साची बात कान दिया दिखे, लागन तेल की लाल छिट्टे। भाभी सै वा मेरी। अरे भाभी मेरी भी लागे है, दो बार राम राम करूँ ना, मुंह फेर के लिकड़ जिया है, अर तू 24 घंटे उन्ने का पड़्या रहे है। बाबू, मन्ने नू लागे है किमे दाल में काला सै। मैं नू कहूँ बाबू, इसने डांट ले, इसका लाग जा किते न किते मेरे पे, यो किमे का किमे बोलण लाग रहा है। ओ, तन्ने तो मेरा दिमाग भी घुमा दिया। अरे उन पर विपदा पड़ रही है अर पीसा की जरूरत सै, दिया इस बात ने कोन समझायो कदे भी। कोई बात कोनी, तू मेरी बात नहीं मानता बाबू, दुखी पाओगा, बता दी है। सुन रहे क्या? लो, दूध पी लो यार। मन्ने एक बात बता, मन्ने एक तो रात में बहुत नींद आवे और सवेरे मैं उठूं जब मेरा सर इतना फाटा है कसूती ढाल। तो मैं कहूँ तो हूँ थारे ते, इतना काम ना करया करो, थकावट हो जाए है इंसान ने, तो मानदे कोनी। तो काम तो करना पड़ेगा, नहीं घर खर्चा कुकर चलेगा? तो फिर या थकावट तो नहीं होएगी, ठीक है? इंसान ने एक आधे दिन का रेस्ट भी लेना चाहिए, लेकिन तम तो कति, के है या दूध है? पता नहीं, थोड़ा कड़वा कड़वा लग गया। अरे आज वो चीनी ऐसी सी आई है, वो पता नहीं के उसमें। बाकी मैं नू कहूँ थी, थोड़े से पैसे चाहिए थे मन्ने। की करेगी? सामान लेके आऊँ थी। सामान लेना? ठीक सै, मेरे पर्स मत ले जाइए, अलमारी में रखे हैं। ठीक सै। तम सो जाओ इतना, मैं काम निपटा के आ जाऊँ रसोई का। नींद सी आवे, मैं सोऊं। ठीक सै। ताई, ए ताई। हाँ भाई। के बात, आसंग कोनी के? अरे आसंग कोनी मेरी, कई दिन हो गए। आजा। ताई, ये अच्छी बात नहीं है। माणस मरण आले काम हो रहे हैं। क्या बात होगी? बात क्या होगी? मेरी भाभी ने समझा लिए। क्या कर दिया तेरी भाभी ने? मेरे आला भाई गेली बात नहीं करेगी। इन लोग के एक की दो बात बना लेंगे, ये सही है, आगे गलत साबित कर देंगे। किसी बावली बात करण लाग रहा संदीप है। वा क्या तै बात कर रही थी उसतै? डिम्पल खातर करी होंगी बात। अच्छा, जब हमने बेरा पट्या है, जब ए घर नै कहण आया हूँगा, नहीं पहली कोनी आया मैं कदे। कोई बात ना भाई, नाराज सै तो टाल कर देगी बात करण की। मैं ना कर दूंगी उसने बेबे, क्यां ना बूझे उस तारी बीमारी की मारया की। आप आ जाएगा सुसरा किते तै आवेगा तो। देख ताई, ये तो दोनों घरां की सुथरी आण जाण सै। आगे इसा काम नहीं होवे, दोनों की दुश्मनी बढ़े। हम नहीं चाहते हाँ। सोगा जोड़ी यो है, तम थारी नै समझाओ, हम म्हारा नै समझावांगे, ठीक सै? बेफालतू आवे नहीं गा म्हारा, अर थारे आली नै भी कह दियो, उस तै बात नहीं करेगी। ठीक सै भाई, कोनी करेगी बात, नाट जाऊंगी मैं। थारा काम थारा चलेगा, म्हारा तो कोनी चले, ठीक सै? या तो अंधा आदमी नै दिखा सै, म्हारा काम म्हारा तै चलेगा, तेरा भाई म्हारा घर का काम चलावेगा के? बता दी है। थारा तो चला लो थमे। तू समझदार सै, ज्यां तै आया हूँ कहने। ठीक सै। माले ताई नै समझा दूंगा, वा कर लेगी कंट्रोल है। समझा देंगे। नहीं, फिर मैं देख लिए के कर दूंगा और के नहीं। अरे इसी बावली बूच वा सै, क्यां तै बात करे थी उसतै, निरभाग तै। वो तो अगली जाणै, ठीक सै। हाँ। इसा गंदा म्हारा हो रहा है। अरे एक दूसरे की भाण बेटियां पै लोप लगांदे, बार ना लगांदे थम, ठीक सै। माड़े मुंह संभाल के बोल्या करो। हम कड़े लगावां हाँ, या दुनिया देख लेगी, तड़कै या कहेगी। अरे देवर। इसमें दोनों घरां की बेइज्जती है। देवर सै, के बेरा बात कर भी ली हो, ना भी करी हो, मैं तो विश्वास मानती नहीं तेरा। ए ताई, देवर भाभी नै कोई कोनी जाणै, ठीक सै? हाँ, बूझ लूंगी। अच्छी बात नै भी ना कहेंगे। ठीक सै, बूझ लूंगी उसतै, कोई बात ना। थमने तो उलाहने देण का मतलब मौका चाहिए तन्ने तो, तू तो मौका टोहंदा हांडे जा। ठीक सै भाभी, इब तो राजी होगी होगी। हाँ देवर, बस न्यू है, काम चल गया। ठीक सै। बता दिया कर, जिब भी किमे काम हो। कोई दिक्कत। हाँ, बता देगी भाई, इसने तो जरूरत पड़ती ए रह है। सही कहा था संदीप, मेरे भरोसा ना होया उसकी बात का। क्यों बेशरमाई का पाट पकड़ लिया तने? अब बे ल्या जे। के बात होगी ताई, न्यू छो में क्यां तै आ रहे हो? छो में तो साची आ रही हूँ भाई। के लेण आया था तू म्हारे घर ने? थारा घर आ रहा करे? तो ताई, काम था भाभी ने, जिब बुलाया था इसने। हो रहा काम भाभी ने, थारा घर ने हो ले सीधा, और आज पाछा म्हारा घर ने ना बड़ जाइए। माँ। ताई, मन्ने बेरा है, तू टेंशन में घणी रह है डिम्पल ने लेके। मैं ज्यां तै तो संभाल ना हूँ, अक तन्ने अर भाभी ने सहारा मिली जा। हाँ, हमने के सहारा देगा तू? म्हारी बदनामी करवावेगा गली मोहल्ले में, अक छोरा तो काढ दिया अर हनुमान का छोरा इनका घर ना पड़्या रहा, बहू धोरै। भाई, हाथ जुड़वा ले, जा, हो ले सीधा। अर तू ए, तन्ने जमा ए शर्म कोनी आंदी? क्यों आए गए घरां की हो रही सै? लोगां पै न्यू कुहा दिए, अक आपका बेटा तो काढ दिया, अर बहू धोरै औरां नै बाड़े राखै है। बेशरम ना होवै घणी, यो छोरा घर में नहीं बड़ना चाहिए। माँ, तने न्यू बेरा है, पूरा गाम में तो आड़ा आके नै कोई न्यू पूछणिया कोनी अक थारा बेटा कड़ै है, के होया, के नहीं। अर केपी आ ज्या है, पूछ ले है, थोड़े बहुत मदद कर दे है तो किमे गुनाह है के? कोई ना जाणै इस बात नै, समझ में आगी? मन्ने कह दी ना, असल की बीज सै नै, यो छोरा मेरा घर नै नहीं बड़ना चाहिए। क्यों म्हारा बदनामी का दाग लगवावै तू? जी लेण दे किते। माँ, के बोलण लाग रही है? यो वो ही केपी है जो काल इसका आगे रोया करती, अरे बेटा या बात न्यू होई के, अरे बेटा न्यू होया के। आज यो इतना दुश्मन हो गया। अर चल उसके भी छोड़ माँ, तन्ने मेरे ऊपर जमा ए भरोसा कोनी के माँ? मन्ने तेरे पे भरोसा है, पर लोगां पे भरोसा कोनी। वो संदीप इसी भूंडी भूंडी कह के गया है मन्ने। उसका तो काम सै माँ। मेरे तो सुणी ना गई, मैं के करूं? अर जै कल नै कोई बात होगी गली मोहल्ले में, तो मैं कड़े डूब के मरूंगी? माँ, कम से कम थम तो समझण की कोशिश करो। अर तन्ने न्यू बेरा है, वो संदीप कितना झूठा है। पूरे तो गाम में हो रही है उसकी। वो तो एक की दो लगाता हांडी जावै है, तू उसे की बात पर भरोसा करे है। तू मेरी बात सुन ले, मेरे घर में चाहे भूखी बैठी रह, उस छोरे नै बुलावै नहीं गी। इब फेर तन्ने मैं न्यू ए कहूँ, मेरी पिलसण आवै है ना, उसमें काम चला तेरा। अर कहंदी हो तो माड़ी आसंग सी हो जा है मेरी, मैं काम धंधा पे लिकड़ जाया करूंगी। ना माँ। तन्ने रुपया की जरूरत सै तो। ना, रहण दे, मैं चली जाया करूंगी। मुंह कोनी पकड़या जा लोगां का। बाबू, थम तो कह रहा के कही जाओगे, थारा हो रहा दिमाग खराब। क्यों भाई, कै दिन रोटी पावांगे हम हाथ तै? तो मन्नै कोनी करणा ब्याह। हम तो ल्यावांगे बहू। क्यों ल्याओगे? बाबू, ले मैं बतावां क्यां तै नाटै है ब्याह करण तै। रही रे, और डिम्पल की बहू, ओ डिम्पल नुए कोनी मरया, दोनों की साथ थी, इननै मारे पावैगा। संदीप, किमे शर्म कर ले, के बोलण लाग रहा है यार तू? बाहरले तो इल्जाम लावेंगे, घर के जै नू बदनाम करेंगे तो। अरे मैं सच्ची बोलूं, ठीक सै, झूठ कोनी बोल्या करदा। जो बात होगी ना वा कहूँ, और जो नहीं होगी उस बदली बोलूँ कोनी। एक बात बताऊं भाई, इब तो थोड़ा थोड़ा मेरा भी शक होण लग गया। क्यों, दिन रात उड़ै पड़्या रह है? बाबू, तन्नै तेरी औलाद पै भरोसा कोनी इतणा भी? मैं गलत कोनी। गलत नहीं तो अपणे घर ना रहा करना है, गलत लोग साबित कर देंगे तन्नै। तो बाबू, किसे की हारी बीमारी में, मजबूरी में जब कोई इंसान काम आ जा है, तो इसमें गलत किमे कोनी होंदा। इसा तू गांव का सरपंच कोनी, ठीक सै, सारे जुम्मे लेगा। तेरा घर का तो जुम्मा तेरे पै संभाल्या कोनी जांदा, बाहरल्यां का ठाण ला रहा है। वो मेरा दोस्त था और उसका परिवार पर जब विपदा पड़ रही है, तो उनकी संभालना मेरा हक सै। बाप की अर भाई की कोई चिंता कोनी, लालच आली की चिंता, देख ले। अरे बाबू, कोई रिश्ता देख, यो बेशक नाटी जा, यो धक्के ब्याह कराएंगे। अर बात सुण ले, उनकै नहीं जागा, नहीं तेरे गोड्यां तोड़ देंगे। मैं तो जाऊंगा बाबू। तू जाके दिखाइए। देख बाबू, वो उसका खसम मर रहा, फिर भी लालो संदीप। हांडै सै गालां में, उसकै के लाग रही है? तेरा धणी मर गया ना मरया। सही कह है, गलत के कहण लग रहा है यो? तो मरया है वो? मरे रहा, कितने दिन हो गए, ना अता पता कोए उसका। बात सुण ले, तेरा रिश्ता मैं करूंगा अर घर तै बाहर नहीं जागा। मैं कोनी करवाऊं यो रिश्ता। वा दिखण ला रही रे, वा हांडै इसकै आगै आगै। तेरे देवते भी करवावेंगे। देख ले, मन्नै तो एक दिन उस म्हैस का डंडका मारा था, रामफल आली का, उसे दिन तन्नै मेरा धाम तार दिया। अर इसके देख कारनामे। चिंता ना करे, मैं आपे सुधार दूंगा इसनै। सुधार दिया बाबू, यो कोनी सुधरै इबे। कित जागा, घर तै बाहर होगा यो। बहुत प्यार करते हैं तुमको सनम। हाँ जी, बोलिए। किससे बात करो हो? किसे तै ना, मैं तो वैसे देखूं था फोन में। अच्छा, वो अगर आज मैं थारे तै किमे मांगूं तो थम दे दोगे? तू किसी बात करण ला रही है? सब कुछ तेरा ही है, मांगण की के जरूरत है? ये अपने घर के और प्लाट के कागजात हैं, तो मेरे नाम कर दो। तेरे नाम कर दूं? के बात होगी? जो मेरा है वो तेरा ही तो है। अगर मेरा है तो फिर नाम करने में हर्जाना ही के है? कर दो साइन। तू मन्नै एक बात बता, नाम करवा के के करेगी? वो, मैं एक बिजनेस करने की सोच रही हूँ, तो उसमें इनकी जरूरत पड़ेगी और वो सब कुछ मेरे नाम होना चाहिए। तो अगर विश्वास है तो साइन कर दो, नहीं फिर कोई जरूरत कोनी, रहने दो। किसी बात करे है, तेरे पै विश्वास ना करूंगा तो किस पै करूंगा? तो साइन कर दो। कड़ै कड़ै करने, बता। पूरे कर दो। एक आड़ै। बस यो लास्ट। अरे पागल, वही बात है, बिजनेस करके के करेगी तू? मैं कमाण तो लाग रहा हूँ। मेरे पै थम देखे तो नी जांदे ना नू। इब देख, तम उस दिन भी कहण लाग रहे थे, अगर मेरा थकावट हो जा है अर मैं सो जाऊँ हूँ पड़ के, मेरा सिर भारी रह जा है, तो आगे आगे थारी उम्र हो जाएगी, फिर थारे पे कमाया कोनी जा, अर दोनों मिलकर कमाओगे तो बढ़िया घर चलेगा। चल ठीक सै, कोई बात कोनी। हाँ। एक कप चाय की बना ल्या दे। इब रात ने के करोगे चाय पी के? गैस कर देगी बिना बात के। पड़ जाओ नू ये। दूध ल्या दे तो। ठीक सै, दूध ला के दूँ। रजनी, के करण लाग रही? मैं कित जाऊंगा? चल, चल, चल। किते मर, मन्नै कोई मतलब कोनी, ठीक? अर यो घर मेरा सै आज के बाद, इसमें पैर धर दिया ना तन्नै, तो तेरा ऐसा मुंह तोड़ूंगी, याद रखेगा तू। तू किसी बात करण लाग रही है? कागजां पै साइन तो नू ही करवाए थे के? अब तू मेंटल है, तो उसमें मैं क्या कर सकूं हूँ? और क्या मैंने कागजां पे साइन बिजनेस करण वास्ते करवाए थे? जब इतनी जमीन, इतना बड़ा घर मेरे नाम हो गया, तो मैं बिजनेस करके करूंगी के एकली जणी? अरे, मन्नै तेरे पे इतना विश्वास करया और विश्वासघात करदे शर्म कोनी आई? तो मेरे पे विश्वास करे ही क्यों है? मन्नै थोड़ी कही थी कि मेरे पे विश्वास कर तू। अर कौन सा अपणे सात फेरे हो रहे थे, सिर्फ माला ही तो घल रही थी, अर वा मन्नै काढ़ के फेंक दी। रजनी नै सिर्फ पैसे तै प्यार था, वो मिल गए। इब तू कौन? मैं तन्नै कोनी जाणदी। तू मेरे गेल गलत करण लाग रही रजनी, इसका पछतावा तो बाद में होगा। जिस टाइम पछतावा होगा ना मन्नै, मैं तन्नै आवाज कोनी लगाऊं, अपणे आप नै खुद संभाल लूंगी। इब आड़ै तै जाण का के लेगा, या बुलाऊं पुलिस नै? मैं तो चला ही जाऊंगा, लेकिन नू कोनी बेरा था, लुगाई इतने तिरिया खिंडा दे। ओहो, आदमियां नै क्रेडिट मिल रहा है। आदमी जी चाह जिसनै छोड़ दे, आदमी जी चाह उस गेल रह ले, आदमी जी चाह तो वो कर ले। लुगाई किमे ना कर सकदी, क्यों? थारी बांदी सै? तो मन्नै किस ती छोड़ दिया? अर मन्नै तो किसे के लिए गलत भी कोनी करया। जा, जब तेरे समझ में आ जाएगी ना, तो तू खुद समझ जाएगा कि तन्नै गलत किसे गेल करा या ना करा। हो, सोचा भी ना था रे मेरा प्यार भूल जावेगी, जो भी कर अरे डिम्पल, तू जिंदा है? भाई, ना तो मैं जिंदा, ना मरया। किसी बात करे तू? के बात होगी? बात बता। इतने दिन हो गए, तू था कित? वा ताई अर भाभी बाट देखण लाग रही। बस भाई, के मुंह लेके जाऊं घर में? मैं तो उन्हें मुंह दिखाने लायक कोनी। छिक लिया इस जिंदगी तै, मैं तो मरना चाहूँ। पागल हो रह्या के? किसी बात करे तू? अरे बावला, अपणे घरां चाल, ठीक सै? मैं कोनी जा सकदा राजवीर, समझ्या कर तू। तो परेशानी के है? परेशानी बता मन्नै, हर परेशानी का हल हो है। अरे जो सब किमे था मेरे धोरै, सब किमे बर्बाद हो गया मेरा। किमे बर्बाद कोनी होया है, या जिंदगी है ना, या ही सब किमे है। या है तो नू मान ले तेरे धोरै सब किमे है। मान मेरे भाई, मान जा, आना जाना भाभी। लगा रहेगा। डिम्पल, तू कित था? Our new घर छोड़ के थोड़ी ना जाया करे। तू ठीक सै नै? कित था तू? माँ, पूछ नै इसतै। अरे, तन्नै म्हारी याद कोनी आई के? कड़ै चला गया था तू? मैं माँ बहक गया था। बहक गया था? बता, बता किम बात नै, जो भी तन्नै करया है, बेरा तो पाड़ना चाहिए घरक्यां नै। इननै कितनी दुख तकलीफ झेली है, तेरा के के सुणन नै मिल्या है, बता। माँ, मैंने दूसरा ब्याह कर लिया था और मैं उसके गेल ही रहा करता। ब्याह कर लिया था? अरे, तन्नै शर्म नहीं आई? हैं? आड़ै ये रो रो के बालक पागल हो रे। के कसूर था मेरा? उन बालकां का के कसूर है? के कसूर था मेरा? कड़ै कमी छोड़ी थी? अरे दुश्मन है, मैं उस दिन की नू चिंता में पड़ी रही। बेरा ना जीवै भी है, बेरा ना उसनै टूक खाए भी है, जीवै है तो ठीक है, ना है कि, अर तू तो फेर इब आड़ै के करण आ गया? नू देखण आ गया कि वा मरगी के जीवै है? तेरे ढाल भाजी कोनी किसे गैल। ठीक था बेटा, उड़ै रह जांदा, भूल गई थी मैं तो मेरा बेटा भी है। फेर डिम्पल, हमें एक चीज बता। इब क्यों जळ्या पर नमक छिड़कण आ गया तू? ब्याह करके तन्नै के हासिल हो गया? किम्मे ना। राख्या कोनी के उसनै? धक्के मार के काढ दिया माँ उसनै। अरे कम तै कम इन बालकां के बारे में तो सोचदा, इनका के कसूर है भाई? धक्के मारण जोगा ए था यो, देख ले औलाद दे। या ही थी ना वा। रजनी। इब आड़ै भी लिया के इसनै? वाह। के लेण आई है तू आड़ै? ना आंटी, मैं उरै इसके लिए कोनी आई, मैं तो अपणे केपी के लिए आई हूँ। केपी? हाँ ताई, बाबू, मैं इसतै प्यार करया करता। रजनी, तू आज नू ना सोचिए कि मन्नै तू मिलण बुलाई है। बस एक चीज है जो आज मैं तेरे पै मांगूंगा, अगर हाँ करे तो बता दिए, ना तो नाट भी सकै है। हर एक मुसीबत में तेरे साथ खड़े होणे के वादे करे हैं मन्नै। अगर मैं पीछे हट गई तो उन वादे का कोई फायदा कोनी। इसमें गलत कोनी किमे भी, मेरे पर विश्वास तो है ना तन्नै। तन्नै मेरा दोस्त गेल शादी करनी पड़ेगी। पागल हो रहा है के? अरे मैं तेरे ते प्यार करूँ हूँ, तेरी गेल घर बसाणा चाहूँ हूँ, और तू मन्नै किसी और के हवाले करे है? अरे, मेरी बात तो सुन पहले पूरी यार। मेरा दोस्त अपने बीवी बच्चे छोड़ के इस बाहरी दुनिया की चकाचौंध में इतना पागल हो रहा है कि उसनै परिवार दिख ए नहीं रहा। उसकै सिर्फ तन्नै अक्कल लगाणी है झूठ मूठ की शादी करके, ताकि उसकै समझ में आ जावे। शादी चाहे झूठ मूठ की हो, चाहे साची हो, शादी तो शादी होया करे ना। तेरे ते तो दूर हो जाऊंगी मैं। कित्ते भी दूर कोनी हो यार, तू हमेशा इस दिल के करीब, तेरा हमेशा रहेगी। बस मेरे खातर इतना सा सैक्रिफाइस कर दे, कुछ दिन खातर। केपी, जान मांग ले, मैं देने के लिए तैयार हूँ यार, लेकिन मेरा दोस्त भी मेरी जान है, वो टूट रहा है, उस तक सही रास्ता पर ल्याणा मेरी जिम्मेवारी है। समझण की कोशिश कर। कुछ कोन करणा, तन्नै सिर्फ दिखावा करणा है उसका होण का, अर फेर उसकै ठोकर मारणी है बस। मान ले यार, किसी की जिंदगी और मौत का सवाल है। उम्मीद करके तेरे तै या चीज मांगी है, क्योंकि तेरे पे भरोसा है कि तू मन्नै ना कोन करेगी। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी वो लड़की थी, जिसे मैं प्यार करता था। अर डिम्पल, मन्नै दिख गया था अक यो घर बसावै कोनी, गलत लाइन पे चालैगा। फेर मन्नै या इसकै धोरै भेजी, अक मखा तू इसकी झूठ मूठ की पत्नी बन के रह, इसकै अक्कल लगा, ताकि इसनै एहसास होवै कि अपने हो हैं, सिर्फ अपने, दूसरा कोई ना होंदा डिम्पल। देख लिया भाई, दूसरा कोई किसे का कोनी होंदा। जो माँ की यो आंदा कोनी। इसने अपना सब किमे इसका नाम करया है ना, और इसने फेरे मारे हैं, जिब आया है ओड़ै। ठिकाणा तो कोनी पाया इसने। जो ठिकाणा मिल जांदा तो यो इब भी कोनी आवै रे। इसका भावैं चाहे हम तड़प के मर जांदे। ठिकाणा तो ढूंढ लिया था माँ, मरण जाऊं था। तो न्यू मरण दूंगा के तन्नै? अरे दोस्त है तू मेरा, पागल है, लेकिन तन्नै समझना चाहिए था मेरे भाई। या भाभी तन्नै सिर्फ टोक्या करदी, अक भाई टेम पर घर नै आया कर, जाया कर, इस घर नै संभाल ले। या माँ दवाई पाणी की, बड़का ही तेरे तै किमे कहा करदी ना, तो वो तेरे फर्ज थे, जिननै तू भीतरे भीतर न्यू सोचण लग गया कि ये नफरत के बीज बोण लाग रहे हैं ना। ये तो अपना करके कहा करदे मेरे भाई। और तू जिम्मेदारियां तै भाज्या करता। इंसान जिम्मेवारियां तै भाज के कदे भी कोन जीत सकदा। उसनै जिम्मेवारी ठाणी पड़ेगी, जिब जाके यो जीवन आगे बढ़ेगा। आगे ठाऊंगा भाई, गलती मेरी है, भुगतान भी मैं करूंगा। माँ, मन्नै माफ कर दे, मेरे पे गलती हुई बहुत बड़ी। या गलती कोनी थी, इस तै अच्छा तो ना ही आंदा नै। तो मैं कम से कम न्यू सबर तो कर ल्यूं रे। किते होगा तो ठीक ठाक होगा। भाभी, इनका बीच में इसा किमे भी कोनी होया। यो सिर्फ एक झूठ मूठ का नाटक था उसका, जो मन्नै करवाया था मेरा दोस्त कै अक्कल लगाण खातर। तू भला मिल गया या भली मिल गई, तो यो हो गया ना। अगर जे इसकी जगह कोई और होती तो मेरा तो उजड़ गया था ना। यह चीज तो आप इसनै समझाण की कोशिश करा थे, जब कोई और होंदा ना तो यो बर्बाद हो जांदा। बर्बाद। इसका समझ में आगी ना या बात। बर्बाद होया है बैठा था भाई, थारा बरगे सहारा ना दें तो इसने। हाथ मत लगा मेरे। गलती होगी यार। तू क्यों गया था फिर? क्यों गया था तू? अरे कोनी जाऊँ आगे तै, गलती होगी, माफ कर दे। ना तन्नै छोड़ के जाऊँ, ना बालकां नै। ना जा, ना चल्या जा। मेरे गैल तन्नै कोई भुगतण आली पाओगी के? बाबू, समझाओ ना भाभी नै आपे। वा तो समझदार है, जो इस घर में डटगी। गलती इसने करी है। अरे सब किमे छोड़ के आई थारा खातर या, अर तू इन्हें छोड़ के भाज गया। एक चीज और बाबू, अर ताई, जो थारा मन में मेरा अर भाभी के प्रति गलत आ रहा था, इस्से नै कही थी भाई, अगर मेरा किमे हो जा ना, तो मेरा घर नै संभाल लिए। मैं ज्यां तै सिर्फ इसनै संभालण आया करदा, ना तो मेरी भाभी मेरा माँ समान है। बेटा। मन्नै कदे गलत नजर तै ना देखी आ। मन्नै माफ कर दिए, मन्नै के बेरा था कि तू इतना सहारा दे रहा है। मन्नै तो संदीप बता के गया था, अक थारी बहू नै टिका ले, अर ना मैं गली में खड़े होकर बदनामी करूंगा थारी। अक आपका बेटा तो काढ दिया, अर मेरा भाई गेला गलत हो रही है वा। मन्नै तो ज्यां तै कही थी बेटा। बस ताई, हाथ ना जोड़ै, मन्नै सारी बातां का बेरा है। यो घरां आ गया, अर परिवार नै भी संभाल लेगा, सारे काम ठीक हो जाएंगे। भला हो बेटा तेरा। तेरा एहसान है भाई। दोस्त है तू मेरा, एहसान ना होया करे दोस्ती में। ढंग सिर काम कर ले इब, यो घर संभालना है। ठीक सै चाचा। हामी नै भी आशीर्वाद दे दो। ठीक है बेटा, संदीप नै मेरा भी दिमाग खराब कर दिया था। चलो अपना घर में। यार मेरे, तू मेरे जिगर का छल्ला रे, तेरे बिन ना रह पाऊं मैं कल्ला रे। राम राम जी सारां नै। वीडियो तो हमी नै देखी ली भाई, इसमें हमी नै दिखाई थी दोस्ती। सच कह्या है किसे नै कि सारे रिश्ते भगवान आप ही नै बणा के दे है। दोस्ती का रिश्ता एक इसा हो है जो आप ही खुद बणावां हां। तो भाई हम दोनों कहांगे, यो दोस्ती का रिश्ता बणाए रखो, इस पे विश्वास रखो। एक दोस्त दूसरे दोस्त का हमेशा काम आणा भी चाहिए। लेकिन इस स्टोरी का जो मेन मोटो था वो था भाई, आप ही बाहरी दुनिया तै न्यू सोचां हां चकाचौंध नै, अक या भी मिल जा हमी नै, हम ऐश करां, घर की टेंशन नहीं। मेरे भाई, घर के थामी नै अगर किमे समझावां हैं, बतावां हैं ना, तो वो थार पे थोपण कोनी लाग रहे, एहसास करावां हैं कि थारी जिम्मेवारी के है। जिम्मेवारियां तै इंसान कदे बच के भी नहीं भाग सकदा और ना उस पर भाग्या जा, वो लौट के उड़ै आवैगा। या चीज हकीकत सै। अगर थाम उन जिम्मेवारियां नै ठा लोगे ना, तो थामी नै वो आसान दिखण लाग जाएंगे। ये चार दिन के चोचले हो, हाँ भाई, प्यार कर लिया, लव कर लिया, शादी कर ली, जिब ठोकर लागेगी ना, जिब वह इंसान काम आवैंगे जो घर के थे, जो थामी नै संभाल्या करदे। तो फिर ये चार दिन की चांदनी खातर क्यों पीछे पीछे हांडण लाग रहे हो? आराम तै अपणा घर बसाओ भाई, सीधी सी बात सै। जिम्मेवारी ठाणी सीख जाओगा ना, वो इंसान कदे भी मार कोनी खावै। और इस स्टोरी का म्हारा यो है मोटो था भाई। किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।